च्याप्टर 4गु थुकिया शीर्षक दु कामुकता। भज्यंक ख्वाः घानाः अस्पतालं लिहां वये धुंसांनिसें जिगु मन अश्लील खँय् जक तक्यनाच्वन। सुं नं मिसा खनेवं जिगु नुगः वाथा वाथा मिनीगु, जिगु नुगलं कामुक खँ जक माः जुल। छकः क्लासय् बन्चा मय्‌जुया हिसिमरु जक न्हिलां जितः उत्तेजित यात। व थ्व हे मिसा खः, सुनां जिगु पाइन्टय् तिंकथिं सुत्तु सुयाः गुप्तांगय् थीत स्वःगु खः। जितः च्वना वल। क्लासय् जि दनाच्वनागु थासं क्वहां वयाः वयागु निपा लप्पा ज्वन ला धइथें। जिं थःत प्वःचित तसकं हे कुतः याये माल। जिं टेबलय् सिथय् न्याक्क ज्वनाः जिके चःति हाल। थ्व घटना लिपा जिगु नुगलय् खँ ह्वात। जि व हे मनू खः, गुम्ह तसकं हे नैतिकवान। थौं व हे मनू छाय् थुलि याउँक फ्यासुइत स्वल? थ्व व हे कारण खः कि आः जितः सुं नं मिसां मतिना याइ मखुत धइगु जिगु धारणा जुइ धुंकल। जि थ्व खँय् पक्का हे जुल कि जिगु थ्व घच्चाइपुगु ख्वालय् सुनानं मतिनाया मिखां स्वइ मखुत। सुं नं मिसां मतिनाया निंतिं जिपाखे थःत फ्याइ मखुत। यदि सुं नं मिसां अथे या हे याःसा मात्र वं थःगु म्ह जक जितः लःल्हाइ, अले उकिया पलेसा वइत जिं ध्यबा पुले मालीगु जुइ। गबलय् जिगु बिचाः थन तक थ्यन, अले जिं चच्छिया निंतिं छम्ह मिसा ध्यबा पुला हयेगु कुतः याना। जितः लुमं चन्द्रशेखरं कनातःगु खँ, अस्पतालया उखे पालुगु लँपु क्वस्याः वनेवं छगू रन्डीकोठी दु। थ्व छेँ म्हसीगु चिं खः, नापसं हिति छधाः दु, अन बिजुलिया लट्ठ छगः दु। अले खवःपाखे स्वयाः गल्चा दुस्वयेवं अन केरामा नं दइ, थ्वया लिउनेसं कोठी। जि थः हे औझाः चन्द्रशेखरं यक्व न्ह्यवः खँया खँय् धाःगु थ्व आःतक बांलाक लुमंनि। जि वना, बिजुलिया लट्ठ थ्यन, अनसं हिति अले खवःपाखे हिला। अन केरामा नं खनेदत, पलाः न्ह्याका, अन स्वखा छेँ दु। छखा जक छेँ मचाः, थ्व छेँय् सुनानं रामायण तसलं पाठ यानाच्वंगु ताये दु। जिं अनुमान याना, गुगु छेँय् थपाय्‌सलं रामायण पाठ यानाच्वंगु दु, उगु छेँय् रन्डीबाजी जुइ फइ मखु। मेगु निखा मध्ये छखा छेँ जुइमाः। तर मेगु निखा छेँ नं मत मचाः, उकिं जि लिहां वयाः लिक्कसं सतकय् च्वंगु ग्वाःपसलय् दिना। जितः खनेवं ताःथय् च्वनाच्वंम्ह ल्याय्‌म्हचा मनुखं जिपाखे स्वल। वं सायद जितः खनाः खिउँ कुचां पिहां वंम्ह भूत खः ला धकाः बिचाः यात जुइ। जिं चुरोट न्ह्याना, सायद थुकिं वइत भचा आँट वल। कम से कम जि भूत हे खःसां चुरोट त्वनीम्ह भूत खत। बेस हे जुल। अथे खःसां वं जितः तप्यंक स्वयेगु आँट मयाः। छु जिं थ्व मनूयाके रन्डीकोठी गुगु खः धकाः न्यन ला? जि भचा लिचिला। छु माल, छुं मि माल ला, कयादिसँ, वं बिल। जि नुगःया मि स्यायेत वइम्ह खः। गथे साहस यानाः जिं थ्व खँ धया, जिं हे मस्यू। वं जितः त्वालां स्वल, अले जिगु खँय् च्वःप्वः थुइके मफुत। जिं तप्यंक न्यना, थनसं छखा छेँ भचा बदनाम छेँ दुगु मखु ला? पसला तसकं न्हिल। बस, थुलि चिकिचाधंगु खँ ला? हुँ हे खः नि, स्वखःगु छेँ, मचानाच्वंगु छेँ। तर व छेँय् ला रामायण पाठ जुयाच्वंगु दु। छाय्, छु जुल धकाः? इमिसं रामायण पाठ याये मज्यू ला? तप्यंक झासँ। जिं पसलायात छतका दां बक्सिस बीत स्वया, तर वं मकाः। मखु, जितः म्वाः। स्वयादिसँ, थुज्वःगु धइगु ला न्ह्याम्हय्‌सित नं माःगु खँ खः। वं भचा दार्शनिक रूपं खँ सय्‌कल। जि केरामा दुगु छेँय् दुहां वना। सिँया दनेली तयातःगु दु थ्व छेँ। च्याःगु मत न्ह्यःनेसं खायातल। लिक्कसं बुरिम्ह मिसा फ्यतुनाः रामायण पाठ यानाच्वन। केरामाया लिउनय् छम्ह बुरा पिहां वल। व न्ह्यःनेसं वःलिसे अर्काया नस्वाः तच्वया वल। अन सु थें? वं न्यन। जि खः, जि। दुहां झासँ, त्वाथः गयाः चले थाहां वना। जिगु ख्वालय् छु जूगु खः थ्व? खनेवं हे बुराम्ह मनू छम्हय्‌सिनं जिगु ख्वालय् स्वयाः न्यन। मि पू। बुरिं नं रामायण पाठ यायेगु त्वःताः जिपाखे मिखा ब्वल। हे भगवान, थ्व गुज्याःगु ख्वाः? वया सः हहःपं। जिगु ख्वाः मि नःगु खः, जिं लिसः कयाः कना। छि छाय् झायादिल ले? बुरां न्ह्यसः तल। थन मनूत छु याः वइ धकाः? बुरायात जिगु लिसः यःताल। खःगु खँ ल्हानादिल। धात्थें थन मनूत छु याः वइ? व हे छता तातुनाः सदां। छाय् सकलें थन जक वइ? छाय्‌धाःसा जिं सदां गथे लाःपिं ल्यया हया तया। हा हा हा। व न्ह्यूबलय् ई छ्वार छ्वार पिहां वयाः जितः लात। बुरिं थःगु थासं दनाः बुरा नाप न्हाय्‌पनय् खँ ल्हात। तर उमि सः जिं ताः। थ्वयात भाःत दुथाय् दुतु यंके मते। व सातु वनी, दुतु यंके माःगु हे मदु। वयात लिहां हुँ धा। हाले मते, सुंक च्वँ। वयात बुरां हकल। जितः चुकपाखे ब्वना यंकाः धाल, छितः खःगु खँ कने? खः ला, थ्व मिसा नःलिमि तिनि। थ्व थौंतिनि सनिलय् थ्यंम्ह, निदुमंगय् च्वंम्ह, थ्व ख्यलय् न्हूम्ह, छिं थुलि हे जुइ, बांलात ला धकाः। छु बांलात? व मिसां छिगु ख्वाः खन धाःसा व ला बेहोस जुइ का। अले मिखा तिसिनाः छपलाखं निदुमंगय् थ्यंक वनी का। वयात जिं थन कम से कम छवाः जक जूसां तये धकाः ब्वना हयागु खः, छिं थुलि हे जुइ। अथे खः ला? बुरा जिगु न्ह्यःने वयाः ख्वालय् थिल। थुज्वःगु नं ख्वाः दुगु जुयाच्वन का। जितः तं वल। जि थन थःगु ख्वाः क्यं वइगु मखु। जि गुकिया निंतिं वइगु खः, ज्यूसा ज्यू धा, मज्यूसा मज्यू धा। बुरा छकलं क्वमिल जुल। अवश्य, अवश्य जुइ। मखुसा ला थ्व जिगु छु अर्थ दत? तर थ्वया निंतिं दां तुइ नि। जिं स्यू सितिकं मदु धकाः। अथे धइगु मखु, मेबलय् सिबय् अप्वः तुइ धइगु का। छिं हे धयादिसँ, यदि वं आम ख्वाः खनाः ग्यात धाःसा, अले बिस्युं वन धाःसा। जिं छितः कनेत नं वयात थन कम से कम छवाः तक तयेत हयागु खः। अन तय् जिमिसं 20 तका दामं भाः क्वःछिना। जि दुहां वना। व बुरां जितः क्वथा तक त्वःताब्यूगु खः। खापा तिनातःगु, खापा खनेवं लँय्‌सं छम्ह ल्वहंम्ह मिसा फ्यतुनाच्वंगु खना। जिमिसं खापा खनेवं मछाः पहलं व लिचिल। वयात जिं बांलाक स्वयेगु इच्छा यानागु खः। मत छकः हजिसा, वया ख्वाः छकः बांलाक स्वये। बुरायात जिं उजं बिया। म्वाः म्वाः, स्वयादिसँ, वयात जिं छवाःया निंतिं जक हयागु खः। बुरिं अस्वीकार यात। जि थःम्हस्यां सलय् ज्वना वये माःगु, कम से कम सलय् च्याकाः स्वये दइगु। जिगु नुगः तसकं सनाच्वन। जीवनय् दकलय् न्हापां हे छम्ह मिसायात घय्‌पुइ त्यना सुखया अवसर लिक्कसं वयाच्वंगु दु। मिसा ल्वहं, तर जिं वया ख्वाः मखं। तर जि ला थन म्ह हे सुकुमाः वइम्ह खः। जिं वयात थिया, अले चुप्पा नयेत क्वछुया। न्यतलय् चुप्पा नया, वया ख्वालय् बुलातःगु पाउडर नस्वाः। जितः चःति वल। अले थःगु शक्ति तनावन, क्वथां पिहां वयेत तिन्हुया। जि पिहां वया, जिगु ब्रह्मचर्यय् छुं मजुल। लिहां वयाच्वनाबलय् लँय् जिगु नुगः स्वतुमतु स्वल। थ्व छु जूगु? जिके छु कमजोरी दत थें? जि प्याः चाः, तर नसा न्ह्यःने दुबलय् नं जिं छाय् नये मफुत? वातावरण पाय्‌छि मजूगुलिं जकं खः ला? अन गुगु कालबिल जुल, सामी न्याय मीबलय् थें। थुकी अचुयाये माःगु खँ हे मदु। जि थें सःस्यूम्ह व सुसंस्कृत मनूयात थुजूगु खँ घुर्के मफुत। जिं थःत थःम्हं हे सान्त्वना बिया। तर संकाया तुं चात नुगलय् वालावाला सना हल। सुसंस्कृत? अथे खःसा दकलय् न्हापां जि उज्याःगु थासय् वनेमाःगु हे छाय्? कामुकता जि दुनेया प्रयोगशालाया दुर्घटना लिपांनिसें ब्वलना वयाच्वंगु समस्या खः। क्लासय् बन्जा मय्‌जु खनेवं दनावःगु जिगु कामोत्तेजनाया लिधंसाय् जिं थःत गुकथं सुसंस्कृत मनू धकाः धाये फइ? न्ह्यागु हे जूसां जि रन्डी क्वथिइ वनासां नीलः थें जुयाः लिहां वया। छु जिं थःगु जक मिखा तिसिनाः संसारय् खिउँ धकाः धायेत स्वयाच्वनागु ला मखु ला? थःम्हं स्यूगु सम्पूर्ण सत्यया जःयात मखं पहः यानाः जि दुने तसकं आत्मग्लानि अनुभव जुयाच्वन। थ्व हे लिपा जितः औचय्‌पु म्हगसय् म्हनीगु जुयावल। सदां छथाय् जक म्हनीगु। छपु त्वइसे च्वंगु स्वानय् सर्गःपाखे तस्वाइ। ल्हातय् मत व पुजाभः ज्वनातःपिं ल्यासेत जःखः दनाच्वंगु दइ। जि स्वानय् गया, ल्यासेतय्‌सं पुजाभः वांछ्वयाः जितः ज्वने थें ल्हाः न्ह्याकी। जिं इमिसं ज्वने मफय्‌क स्वानय् गं गं वने, दकलय् च्वय् मथ्यंतले। च्वय् नाइसे च्वंगु लासाय् बांलासे च्वंम्ह मिसा ग्वतलाच्वंगु। जि वइ लासाय् थीक फ्यतू वने, उबलय् जि धेधे जुइ। अले छकलं क्वथ्यंक कुतुं वइ। लिफः स्वयेबलय् जिं खने, लासाय् च्वनाच्वंम्ह बांलाःम्ह मिसां जिपाखे ल्हाः छ्वया हयाच्वनी। भचा जाय्‌काः वइ ख्वाः बुलुयाः तनावनी। थन थ्यनेवं जि न्ह्यलं पिचाइ। थ्व म्हगसय् अर्थ छु खः? छाय् जि स्वानय् च्वं कुतुं वल? कलेजया शशि दबुलिया छन्हु न्ह्यः सनिलय् भचा लिबाक प्रयोगशालां जि लिहां वयाच्वनागुबलय्‌या खँ खः। उबलय् जि प्रदर्शनी निंतिं ग्वसाः ग्वयातयागु पाय्‌छि जू वा मजू धकाः स्वयेत च्वनाच्वनागु। जि लिहां वइबलय् बहनी 8 ताः जुल। अंमा कसं थ्यनेवं जि भतिचा इरुथ्यू जुयाः थ्व हे थासय् जि खनेवं विजयालक्ष्मी बिस्युं वंगु लु नुगलय् हुइ मफइकथं थानाच्वन। थ्व छमा यक्व पुलांगु अंमा खः। जि थ्व सिमा क्वय् यक्व हे च्वना। थ्व सिमा आपालं मनूतय् मतिनाया न्ह्याइपुगु म्हगसय् साक्षी जुयाच्वंगु दु। छु थुज्याःगु फुक्क मतिना गुकिया थ्व सिमा साक्षी खः। मात्र नकतिनि ग्वाय् बुया वःपिं मिजंमस्त व नकतिनि घाँघर्चा त्वःताः पर्सि सिन्हः सय्‌कूपिं मिसामस्तय् दथुइ जूगु अर्थहीन खँ जक खः ला? थथे जक स्वः जुइ, कलेजय् जुइगु मतिना थुकथं हे जक खः। छम्हय्‌सिनं मेम्हय्‌सित नापलायेगु मनं तुनाः क्लास नोटय् कालबिल कलेजं लिहां वयेबलय् छगः हे बसय् नापं च्वना वयेगु। अले लिपा बिदा जुइवं सकलें थःथः छेँय् वनी। थुबलय् छपु निपु यःपौया कालबिल जुइ, अले ला म्हालंम्ह का। मय्‌जुं धाइ, जितः माफ या। मय्‌जुयात वइ छेँयापिन्सं छम्ह यक्व तलब दुम्ह मिजं चूलाकल। थुजूबलय् भाजुं छु याइ? यदि वं दाह्री खायेगु याये धुंकूगु खःसा थुबलय्‌निसें दाह्री लहीगु सुरु याइ। थ्वयां अप्वः मेगु छु? तर विजयालक्ष्मी नाप जिगु यःत क्वातुसे च्वंगु खः। ख्वतु वं जितः त्वःताः तापाक वन। व बुरा नं न्यदुम्ह गःदिया रन्डी मिसा जि खनाः बिस्युं वनी धकाः ग्याःगु खः। थ्व ल्याखं ला विजयालक्ष्मी जिपाखें तापाना वन धइगु छु औचय्‌पु खँ खत? जिं पलाः न्ह्याकाः जिगु नुगलय् मिस्तय् बारे जक खं। जितः ताः, जि लँय् मखु, जिगु म्हगसय् स्वानय् पलाः तयाच्वन थें च्वं। स्वानय् निखेरं मिसात, तर उपिं सकसिनं जितः जनफाः क्यनाच्वन। जिं उमि ख्वाः मखं। मू लँपुइ थ्यन। थन कलेजय् न्ह्यःनेनिसें निका लँ बाया वनाच्वंगु दु। न्ह्यःने लागा तपाः मतया जलय् जल्ल थिनाच्वन। थ्व जलय् न्ह्यःनेसं जिं फिल्मया छपा तःपाःगु पोस्टर खना। तिकातःगु थ्व पोस्टरय् हिरोया छ्यं हिरोइनया दुपाट्टाय् दिनाच्वंगु दु। छु हिरो पुलिं च्वयाच्वंगु खः ला थें। वइ मिखा मचाः वं सर्गःपाखे स्वयाच्वन। सायद परम सुखया अनुभव खः जुइ। हिरोइन निपा ल्हातं घय्‌पुयातःगु दु। वइ धाःसा मिखा बच्छि चाः। छु इमिके भचा भचा दुःखया किचः दु ला? तर लसतां इमिगु म्हुतुसि इलातःगु दु। जि थ्व पोस्टर स्वयाच्वना, अन ताभाय्‌त दनाच्वना। जितः धाल मानं हिरोया ख्वाः हिरोइनया नुगःपाः ह्वखनाः वइ ल्यूने पिहां वयाच्वंगु खः। जिं पलाः न्ह्याका अले सभागृह थ्यंकाः जूपाखे फय्‌ला। उबलय् लाक जिं सःतूगु धया, थन स्वयादिसँ सा। तसकं यइपुसे च्वंगु सः, वीणाया मधुर सः थें। पलाः दिकाः छचाःखेरं मिखा ब्वया। मत भचा बुलुसे च्वन, तर जिं खंकाः जिगु म्ह गरखे च्वन। दनाच्वंम्ह छम्ह ल्वःवनीपुसे च्वंम्ह मिसा, सायद ब्रह्मां दसुया निंतिं सिर्जना याःम्ह ज्वः मदुम्ह प्रतिमूर्ति खः। जितः महान कलाकार बोटिचेलीया कलाः मतिनाया द्यःया जन्म लुमनावल। तर वया मतिना द्यः नं थ्व मिसाया पालेया धुति नं मग्यं। छिं सःतादियागु खः ला धकाः न्यने मास्ति वःगु खः, तर साहस मवल। छाय् जितः सुनानं सःती? उकिं जिं सं हे मसंसे दनाच्वना। वं छपलाः निपलाः न्ह्याः वल। जिं छितः सःतागु खः। उबलय् लाके जिं लँय् वःगु कारया मरुजलय् वइत बांलाक खन। व अथे हे 20 दँ जःखः जुइमाः। वं नं जितः बांलाक खन, अथे धइगु वं जिगु मीपुगु भज्याःगु ख्वाः खन। तर व अनं लिमच्यू, मानौं कि वं जिगु ग्यानापुगु ख्वाः खं हे मखं। जि अजू चाः, छाय् थथे बांलाःम्ह मिसा बहनी लँय् दनाच्वन? छाय् थ्वं लँय् वनाच्वंम्हय्सित सःतल? जुइफु, थ्व मिसां थन जूपिं सकसित थथे हे सःतीगु यानाच्वंगु खः। तर सुनानं च्यूताः मतः जुइ, जिं च्यूताः क्यना। आः जिं यायेगु छु? छु थ्व मिजंतय्त जालय् क्यंकेत स्वयाच्वंम्ह रन्डी खः ला? असम्भव, थथे जुइ फइ मखु। मनूतय्सं धाइ, त्रोनया सुन्दरी हेलेनया हिसिं द्वलंद्वः जहाज न्ह्याकेगुलिइ हःपाः बी फु। सिनेमाय् जिं सुन्दरी हेलेनयात छकः खनागु खः। सुन्दरी हेलेन ज्याःगु छम्ह इटालियन मय्जु रोसना पेडेस्तां भूमिका म्हितूगु खः। झीसं रोसना पेडेस्ताया नां जाने थें अःपुक न्ह्यथने फु। तर थ्व मिसा ला दुर्लुवंयाम्ह दय्कातःम्ह थें च्वं। हेलेन सिबय् ला गुलि खः गुलि बांलाः। थ्व हे म्हुर्सिया न्हिलया निंतिं मनूतय्सं श्रीपेच माइमारा याये माःसां याइ। यदि थ्व मिसां सुं नं मिजंयात जालय् क्यंकेत स्वयाच्वंगु खःसा कामातुर मिजंत ला हां भुं वये थें वइ। यदि धात्थें थ्वयात मिजं पासा माःगु खःसा छाय् वं जि थें बापाः ख्वाःपाः मदुम्ह मिजंयात ल्यइ? धात्थें ला वया ख्वालं हिसि जक पिलयाच्वंगु मखुसे छुं मस्यूपः नं पिज्याच्वन। थुकथं रागिनीयात दकलय् न्हापां खनागु खः। रागिनी आः गुम्ह फसय् तुं तनावन, व छथ्याः कु थें तनावन। मनूतय्सं ला रागिनी सित धाइ। मेतकं जिं वयात स्यात धकाः इमिसं धयाच्वंगु दु। यम्हस्यां यग्गु थः धायेब्यु। वास्तवय् जूगु छु धइगु जिं स्यू। रागिनीयात जिं यय्काः लिपा शंका ब्वलन, अले घृणा जुल। जि गुज्याःम्ह ध्वां धायेगु। लिपा तिनि जिं वाः चाल कि वं जितः थुलि दुनेंनिसें यय्कूगु जुयाच्वन। वं जितः थःगु लोकया नियम कानूनयात हाचां गायाः मतिना याःगु खः। थ्व लोकय् सलंसः न्ह्यःनिसें सरापया कारणं भभः न्हुयाच्वंगु खः। तर थ्व खँ उबलय् जिं तुं मस्यू। जि यःम्ह रागिनी, छ सीगु मदुनि। यदि छ सीगु हे खःसां मृत्युं लिपा हानं मेगु जन्म ला दु। कंजाः ल्यूने पच्छिमपाखे लुकुबित्यंम्ह निभाः द्यःया ह्याउँगु जलाः हिया खुसिबाः थें च्वं। आः याकनं द्यः खिउँइ। छु मृत्युं लिपा नं जीवन दु ला? कंजाः ल्यूने जिं हानं छकः मिखा ब्वया निभाः द्यः हिं म्वःल्हुयाः लुकुं बित। तर कन्हय् निभाः द्यः हानं ह्याउँ हि भ्याः नापं लुल। उखुन्हु नं गुबलय् किचकन्हय् देगः ल्यूने रागिनी छथ्याः कुँ जुयाः तनावन, उबलय् नं निभाः थुकथं हि भ्याः किकाः लुकुं ब्यूगु खः। व लु अझ नं थ्व जिगु मिखाया न्ह्यःने वःनि। जितः किचकन्हय् देगःया छपाः किपा कीला धइथें जुल। देगः छचाःखेरं घाँय्म्ह व कंजाः बुया वयाच्वन। देगः दुनी थें च्वं। छखेपाखे ला क्वः नं दये धुंकल। क्याक्टस मा दुने तक नं बुया वयाच्वन। द्यःया मूर्ति धाःसा छगू नं मदये धुंकल। छगः अंगः गुगु अझं क्वः मदःनि, थुकी किपा कियातःगु दु। थ्व किपा छम्ह बांलाःम्ह किचकन्हय्‌या खः। किपा उलि यचुक सी मदु, तर क्वतिक स्वल धाःसा किचकन्हय्‌या ख्वाः व रागिनीया ख्वाः ज्वःलाःगु खने दु। जिं बिचाः याना, थ्व किपा गुलि पुलां जुइ, सुनां च्वःगु थें। वं थ्व किपा चा, सिमा, हः व खनिज वस्तु ल्वाकःछ्यानाः च्वयातःगु खः। उम्ह कलाकारके ट्युबय् वइगु वा चुं ल्हुयातःगु चिकं रंगत गुगु आलसया चिकं व टर्पेन्टाइन ल्वाकःछ्यानाः विन्सोर व न्युटन कम्पनीया ब्रुसं च्वयेगु सुविधा मदु। अथे खःसां किचकन्हय्‌या म्ह धुछिया किपा देगःया अंगलय् कियातःगु दु। थुकिं उखें थुखें ईया लिच्वः नं खंके फु। किपा गुलिखय् थासय् भ्वइसे च्वने धुंकल। लनय् वथं गयाः चातः चातः दु। सुनां थ्व किपाया निंतिं कलाकारया मोडेल जुइगु ज्या उलिमछि न्हापा न्हापा यात जुइ? कलाकारत गुम्हं मोडेल चूलाःगु खइ ला? छु व कलाकारं थुज्वःम्ह किचकन्हय्‌यात धात्थें खंगु जुइ ला? वा थ्व वया कल्पनाय् लुयावःगु किपा जकं खः ला? अथे खःसा थ्व किचकन्हय्‌या ख्वाः नाप रागिनीया ख्वाः ज्वःलात। उम्ह अज्ञात कलाकारं सलंसः दँ न्ह्यः रागिनीयात खंगु दयेमाः। उबलय्‌निसें आः तक थ्व पृथ्वी लोकय् भभः न्हुयाच्वंगु जुइमाः। मखुसा उम्ह कलाकारया कल्पनां थ्व किपा पूवंके धुंकाः छम्ह किचकन्हय्‌यां थुकी थः दुब्यूगु जुइ फु। थ्व नं सम्भावना दु। छम्ह कलाकारं ला द्यःपिनिगु व किचकन्हय्‌तय् किपा च्वये फु। तर जुजु रवि वर्माया निंतिं महालक्ष्मी, सरस्वती व आपालं द्यःतय् निंतिं पाय्‌छि ख्वाःपाः लुइके माःगु दु। जिं गन खः ब्वनागु दु कि ब्यास्कर इलमया छम्ह ल्याय्‌म्हम्ह नदुम्बरिया किचकन्हय् नाप मतिना जूगु खः। सुं छम्हय्‌सिनं किचकन्हय्‌या किपा देगःया अंगलय् कियाबिल। अले उम्ह किचकन्हय् उगु किपातय् प्रकट जुल। यदि सुनानं व किपा स्वयाः सनिलय् छु छ चान्हय् जिथाय् वये ला धकाः सःतेवं उम्ह किचकन्हय् व चान्हय् उम्ह मनूथाय् वइ। व ल्याय्म्ह नुम्बरदारी भाजुं नं व किपा स्वयाः किचाकन्यायात सःतल। वया लिपा अमि मतिना जुल। जिं गुबलें कल्पना तक नं मयाना कि सभागृहया द्यःथाय् दनाच्वनीबलय् जिथें बापाः ख्वाःपाः मदुम्ह मनूया नं सुं छम्ह यजु दइ। तर जुल अथे हे, न्हि बुले धुंकल। जिं किचाकन्या देगःया छपाः किपा कीमाः। मरु छकः च्याके ब्यु जितः। न्यागू च्याप्टर, थुकिया शीर्षक दु चान्हय् ह्वइगु स्वां। अनाथन भाजुं जितः लिपा कन। रागिनीयात जिं तालपत्रय् च्वयातःगु ग्रन्थ माः जूबलय् न्हापां खंगु खः। उबलय् जिं वइके नम्बुद्री इलम वनीगु लँपु न्यं वं। थुकथं जिपिं निम्हं नापलाःगु खः, तर जितः थ्व छुं हे लुमं मजू। जिं ला वयात दकलय् न्हापां उखुन्हु बहनी सभागृह लिक्क खनागु खः। जितः छाय् सःतादियागु थें जिं न्यना। जि याकःचा दनाच्वने ग्यासे वल। वं जितः लिसः बिल। वं खँ ल्हाःबलय् मधुर संगीतया सः थें अनुभव जू। गनं झाइगु? थन छाय् थें? छाय् थन च्वनादियागु? जिं छगू लिपा मेगु न्ह्यसः न्यना। वं कन, व शहरय् यक्व लिपा वया अजि नाप वइगु खः। वया अजि न्यासि वने मफु। वया अजियात वं थः पुलां पासापिं नापलायेत धइबलय् याकःचा हुँ धाल। पासापिन्थाय्सं व तप्यंक रेलवे स्टेसनय् लिहां वये धकाः वःगु जुयाच्वन। उकिं व पुलांपिं पासापिं च्वनाच्वंगु थाय् मालेत याकःचा वःम्ह खः। तर पासापिं मेथाय् च्वंवने धुंकूगु जुयाच्वन। न्हूगु थासय् वनाः माः वनाः नं थाय् लुइके मफु। उगु थासं नं मेथाय् च्वंवने धुंकूगु जुयाच्वन। थथे चाचाः ह्युंह्युं वया लँ तनाः थन थ्यनाच्वंगु जुयाच्वन। व बस पियाच्वंगु खः, व थन बस पियाच्वंगु। व बस वःबलय् वया थःगु ब्याग हथासं त्वःफ्यूगु वाः चाल। अले बस टिकटया निंतिं पुलेत दां मदुगुलिं व अतःमतः कनाच्वंगु खः। उबलय् तक स्टेसन थ्यंक न्यासि वनेत इलं लाःनि। रेल 10 ताःतिया इलय् जक वनीगु, तर व याकःचा वनेत ग्यानाच्वन। व थनं तुं दनाच्वंगु खःसा वं ध्यबाया निंतिं ग्वाहालि सुइके फ्वनीगु। अले याकःचा न्यासि वंगु जूसा मनूत ल्यूल्यू वयाः ख्याइगु जुइ। व ला झन हे म्वाःमदुगु संकटय् तक्यनीगु खः। वं जितः कंगु खँया मू खँ थुलि हे खः। छिं छाय् जितः सःतादिया? जिं स्वये छि छम्ह भिंम्ह मनू खः। छाय्? छि ला कलेजय् लेक्चरर थें मखु ला? छिं गथे सिल? जिं स्यू। जि औ चाया। न्ह्यागु जूसां वं जितः धाःगु थथे हे खः। वया इनापय् जिं पलाः दिकागु खः। वया प्रति छुं ईया निंतिं जूसां जिगु भाला दुगु जुल। उबलय् 8:30 बजे जक जुल। रेल न्ह्यायेत अझ छगू निगू ल्यं दनि। नुगलय् खँ वाय्काः दनाच्वंबलय् वं न्यन, जितः ग्वाहालि यानादी ला? अवश्य, जिं लिसः बिया। छु थथे धयाः जिं माछि सिबय् अप्वः च्यूताः क्यना ला? छाय्धाःसा छम्ह ल्वःवंपुसे च्वंम्ह ल्यासें ग्वाहालि फ्वनाच्वन। वयात जिं रेलवे स्टेसनय् तक त्वःता बीमाःगु व वया अजि मलूतले व नाप जुइमाःगु दु। छम्ह बांलाःम्ह ल्यासे नाप जुइगु, व नं निगूया निंतिं जक। थ्व सिबय् न्ह्याइपुगु मेगु छुं ज्या दु ला? यदि थ्व ज्यायात कयाः अखबारय् विज्ञापन पिकाःसा मनूतय् थपाय्हाकःगु झ्वः छुइ कि गुगु झ्वः गुबलें क्वमचाइगु जि छेँ वनीगु गलि थें जुइ। वं थःगु ब्वलं स्वब्यनाच्वंगु पतिच्वः थछ्वयाच्वंबलय् मछाः मजुसे जिं वयात नये थें स्वयाच्वना। जिगु दुर्घटना लिपा जिं नांगांपति मिस्तय् किपा दुगु पत्रिका न्यानाः स्वयेगु याना। उबलय् यक्व ध्यबा तूगु, बांलाक छापय् जूगु, चुल्लुसे च्वंगु भ्वंया, गथे कि मोडर्न म्यान, क्यालिभेरी, प्लेब्वाय, टपर आदि। छम्ह मोडेल दु, गुम्हेसिया किपा पत्रिकाय् छापय् जुया तुं च्वं। वया नां मय्जु टेरी हिगिस खः। जिं वयागु छपाः किपा यख्खाया तयागु दु। थ्व जिगु द्यनीगु क्वथाय् दु। छम्ह सामान्य मिसाया दुरुपा 35 एमएमया फिल्मय् किपा काये फइ, तर टेरीया निंतिं 70 एमएमया फिल्म माः। यदि वं नं थ्व मय्जुया पतिच्वः चुलुब्यागु खंगु जूसा किपाय् च्वंम्ह टेरी तिंन्हुया वयाः आत्महत्या याइगु जुइ। जिं थ्व मिसायात दुर्घटना जुइ न्ह्यः थ्व रूपय् खनागु जूसा च्यूताः मक्यनीगु जुइ। उबलय् जि तसकं बांलाः, अले मछाः। जिगु चरित्र उबलय् दुरु थें यचुसे च्वं, स्वां थें क्यातुसे च्वं। थथे जुयाः जिगु बिज्याः लक्ष्मी नाप यःत्यः जुयाच्वंगु खःसां नं जि गुब्सं थःगु थासं चुलुया मवना। आः जि कामुक, तर सुं मिसां नं नुगः मब्यू। न्यदु मंगःया रन्डी तक नं जिगु ख्वाः खंगु जूसा तिंन्हुयाः बिस्युं वनीगु जुइ। कम से कम आः तक छम्ह हे जूसां ल्यासेम्ह मिसां अप्सरा थें च्वंम्ह गुम्हेसिया म्हगलं टेरी हिगिस निंतिं नं हाथ्या बियाच्वन। उज्वःम्ह मिसां जिगु न्ह्यःने दनाच्वन। व मिसां जिगु मिनःगु ख्वाः मोटरया ज्वलय् बांलाक हे खने धुंकाः नं फैलाः मवं। वं जिगु कुरूपयात च्यूताः मतः। यदि च्यूताः तः हे तःगु जूसां उकिं वयात लिच्वः लाकाच्वंगु मदु। वइगु सः छगू मधुर मि थें ताये दयाच्वन। न्ह्यागु हे जूसां थ्व ला मचाय्क चिट्ठा लाःगु खः कि जिं व छुं ई जूसां व नाप बिके खन। रेल 10:30 बजे तिनि न्ह्याइ। छु जि व नाप स्टेसन तक वनेमाः धइगु दु ला? वयात जिं बसं नं छ्वये फु, जुइ फु, वयात अथे मयः जुइ फु, बसय् ध्यबा फुके बीत मयः जुइ फु। जि व नाप वया अंगरक्षक थें स्टेसन तक न्यासि वने फु। धात्थें थथे स्टेसन मवःसा व नाप भचासां च्वनाः खँ ल्हाये खनी। रेल ला 10:30 बजे तिनि न्ह्याइ। झी स्टेसनय् दस्वय् जक थ्यंसां गाइ, ई स्वयाः छुं पलख न्ह्यवः जक झी वंसां मगाइ ला? जिं खँ थ्वका। थुकी मखुकथं नं अर्थ छ्याये छिं, छाय्धाःसा जि उज्वःम्ह छम्ह मिसायात धयाच्वना, सुं याकःचा वनेबलय् मिजंत ल्यूल्यू वयाः दुःख ब्यू वइ धकाः ग्यानाच्वंगु दु। वं छु बिचाः याइ जुइ? झी गन वनेगु सा? वं थः ख्वाःया भाव छति हे मस्यंकुसे न्यन। धन्य, वं जिगु मनसाय्‌यात शंका छता मयात। कम से कम वं जितः पिने जक जूसां नं भिंम्ह खंकाच्वन। पाय्‌छि जु, जिं स्वये जि भिंम्ह मनू जुइमाः, थुकिं जिगु कामुकतां जिगु पवित्रताय् ध्याचः मकिकेमाः। तर जिगु चाहना ला छुं ईया निंतिं जूसां व नाप जुयाः आनन्द कायेगु खः। जितः वइ नाइसे च्वंगु सः न्यनेगु इच्छा दु। वइके करुणा सहानुभूति दु। जितः भचा जक जूसां वइ नाप च्वनाः नुगलय् पुनाच्वंगु मियात कम याके ब्यु। झी गन वनेगु सा? वं हानं न्यन। झी जिथाय् छेँय् वने, जिं धया। बेस जु। जिपिं पलाः न्ह्याकाः जिमित जलय् म्वःल्हुकाः मेगु कारं न्ह्यात। जिं खना वइ ताहाकःगु सँ पुलि क्वय् तक थ्यनाच्वंगु दु। छिं आः तक जिगु नां हे न्यनामदी, वं न्ववात। जिं वइगु नां जक मन्यनागु मखुसे वइगु बारे छुं छता हे न्यनागु मदुनि। वइगु बारे जिं छु स्यू धाःसा व छम्ह मिसा मचा, गुम्ह वइ अजि नाप पिहां वःगु खः। जि धाःसा उज्याःम्ह च्वापुकाः मखु, गुम्ह सदां मिस्तय् लँ वा ब्याग तनीबलय् ग्वाहालि यायेत न्ह्यलुवाः जुइम्ह। जितः ला वइ हिसिं साला काःगु दु। अले वइ बारे छुं न्ह्यसः न्यनेत पनाच्वंगु छुं दुसा व नं वइ हिसिं यानाः खः। वं न्ह्याक्व हे धाःसां जि भिंम्ह मनू मखु, जि ला छम्ह कामुक मनू खः। छिगु नां छु खः? रागिनी। छिगु छेँ गन? गन ब्वनाच्वना? छि अजि छम्ह त्वःताः मेपिं नं दु ला? थज्याःगु न्यनेमाःगु अल्याख न्ह्यसः न्यनागु मदुनि, तर जिं थुपिं मध्ये गुगुं नं न्ह्यसः मन्यना। वइत 10:30 बजे रेल ध्वदुकेमाः। जिं स्वये, वइत हानं नापलाइ मखुत जुइ। उकिं म्वाःमदुगु न्ह्यसःत न्यनाः ई सुतिं छ्वयेगु छाय्? वं नं ला जिगु नां मन्यं, छाय् थें खला? जिं धाःसा न्यना। जिं छिगु नां स्यू, श्रीनिवासन मखु ला? खः खला? जि ला छक्क जुया। वं ला जि कलेजय् लेक्चरर धकाः नं जितः खनेवं म्हसीकूगु खः। नां नं स्यू। छिं गथे सिल? जिं स्यू का। मुस्काल। मुस्काःगु वइ ख्वालय् सतकय् मतय् यइपुसे खने दु। श्रीनिवासन छगू शुभ सूचक नां, तर आः श्रीनिवासन बापा ख्वाःपाः जक दुम्ह। जिं थथे धयाबलय् वइ ख्वालं न्हिला बिस्युं वन। जिं अथे धाये म्वाःगु खनी, न त वं जिगु ख्वाःयात कयाः छुं खँ ल्हाःगु हे दु, न त जिगु ख्वाः खनाः मेपिन्सं थें म्हुतु फस्वय्कूगु हे दु। वं ला जितः उकथं व्यवहार यानाः क्यनाच्वन, मानौं लखं लख मनूतय् ख्वालय् व जिगु ख्वालय् गुगुं पाःगु खँ हे मदु। अथे खःसां जि धाःसा छाय् व नाप थुकथं खँ ल्हानाच्वन थें? जि थःथम्हं पीरया ध्याचलय् दुना वनाच्वना। थ्व उगु हे पीर खः, गुगु ख्वालं घाःया ब्यान्डेज लिकाःबलय् न्ह्यवंनिसें बुया वयाच्वंगु खः। भज्यानाच्वंगु जिगु ख्वाः यथार्थ खःसा थ्वयात कयाः चिन्तित जुइगु जिगु निंतिं आवश्यक नं खः। जिं सहानुभूतिया चाहना यानाच्वना। जिगु ख्वाः न्ह्याथे जुइमा, जितः छुकिया च्यूताः। थ्व मिसा ला 10:30 बजे रेलय् थ्यंकेमाःम्ह। थ्वयात छु मतलब? जि छम्ह छ्यं मदुम्ह कवंचा हे जूसां नं छु? अले थन जि थःथम्हं गुगु छगू प्याखनय् म्हिताच्वना थें धयाच्वना, श्रीनिवासन बापा ख्वाः जक दुम्ह। छजाया निंतिं रागिनी सुम्क च्वन। गुबलय् वइ म्हुतुं सः पिजुल, उबलय् उगु सः जिगु घालय् सिचुक्क पानाब्यूगु मलम थें जुयाबिल। थुकथं खँ ल्हानादी मते, ख्वाः हिस धइगु ला खालि पिने खने दइगु जक खः, छु बांलाः धइगु ख्वालय् जक दइ ला? थ्व खँपु न्यनेवं लसताया भावना जि दुने दासि वल। धात्थें रागिनी धयाच्वंगु छु? छु जिगु ख्वाः स्यंगु मखु ला? छु जि अझ नं बापा ख्वालं नं बांलासे च्वन ला? छिं जितः ग्वाहालि यायेत स्वयादिल, सौन्दर्य ला थुकी सुलाच्वंगु दु, चकंगु नुगः दुपिं नं बांलाःपिं मनूत खः। नुगलं बांलाःपिं सुयागु निंतिं? मानौं कि न्ह्याम्ह नं मिस्तय्सं खालि नुगः दुनेया सौन्दर्ययात जक मालाच्वंगु दु। यदि थथे खःसा महात्मा गान्धी नाप दकलय् अप्वः ल्याखय् मिस्तय्सं मतिना यात जुइमाः। नुगलं बांलाःपिन्त ला तापाकं जक च्वछायेगु ज्या जुइ। अझ ला गुलिं उज्याःपिं मनूया पालि भ्वःपी, तर सुनानं चुप्पा नइ मखु, सुनानं घय्पु वनी मखु। नुगःया सौन्दर्यपाखें विजयालक्ष्मीत आकर्षित याये फइ मखु। उखुन्हु जंगलया अतिथि गृह मथ्यंनिबलय् उबलय् जितः सच्चरित्रवान जूगुया नामं ध्याचू नकल। उबलय् वं जिके दुगु नुगःया सौन्दर्य चाहना याःगु मखु। उकिं म्हगः नं आवश्यक, अले म्हया निंतिं ला छ्यंगु नं माः। अले लाया रंग त्वइसे च्वनेमाः। नुगः न्ह्याथे जुइमा मतलब मदु, नुगः न्ह्याथे जुइमा मतलब मदु। नुगः धइगु खंके फइगु खँ नं मखु। उकिं ला मनूत केरामाया ल्यूने च्वंगु छेँया ल्यूने दांप्वः ज्वनाः दुस्वः वनी। जिपिं चुपचाप न्यासि वनाः तुं च्वना। उबलय् जिं नुगःया सौन्दर्य बारे नुगलय् खँ वाय्काच्वना। वं न्वाकंक धाःगु खँयात बचा हाय्कक थथे धाये फु, छंके केवल नुगःया सौन्दर्य जक दु। जिगु भाषां धायेगु खःसा जिगु ख्वाः ग्यानापुसे च्वं। वं छाय् थथे धाल खः? वं अथे छुं हे मधाःगु जूसा दकलय् बांलाःगु खः। अले जिं वइत थःगु नुगलं स्वयाः वइगु सौन्दर्य पुखुलिइ दुनाः थःत छझाः जूसां ल्वःमंके फइगु खः। आः थ्व खँ असम्भव जुल। जिगु ख्वाःया किचः द्वलंद्वः न्हाय्कनय् लुयाच्वन। छपा उज्याःगु ख्वाः गुकी खःगु व छतिं मदु, न्हाय् फ्याफः, अले जवपाखे ह्याकें वनाच्वंगु दु। गु ख्वाःयात कयाः ओमबुरिं ताःकथं न्यदुम्ह गंया न्ह्याम्ह नं बेसय् सातु कयाबी। छिं छु बिचाः यानाच्वनादिया थें? रागिनीं न्यन। अथें खास छुं मखु। जिपिं वया मेमेय् दयागु गल्ली थ्यन, गनं जिगु छेँ थ्यनी। अझ तापाक वनेमानि ला? रागिनीं न्यन। भचा तापानि। उबलय् जितः नुगलय् चिक्क मिन, जिं गुगु यानाच्वना पाय्छि मखु। जि इहिपाः मयानिम्ह, अले याकःचा। थथे सुं मिसायात छेँय् यंकाच्वनागु सुनानं खंसा छु जक बिचाः याइ जुइ। उकिसनं चाःचुम्ह मिसा मखुसें अतिकं बांलाःम्ह मिसा। सुनानं थ्व खँय् पत्याः याइ ले कि जि व नाप थथे जुयाच्वनागु वयात रेलवे स्टेसनय् तक त्वःता बीत जक खः धइगु खँ। छम्ह ह्याउँचा तक नं थ्व खँय् पत्याः याइ मखु। कन्हय् ला थ्व खँ कलेजय् न्यंकभनं बय्बय् जुइ कि श्रीनिवासन भाजु ला झीसं बिचाः यानाच्वनागु कथं मखु जुयाच्वन। बन्जां ला धाइ जुइ, ख्वालं सोझा थें च्वंसां थ्वय्कः भाजु पत्याः याये बहःम्ह खः ला? गनं लँय्सं अनाथन भाजुयात ध्वदीगु जकं खः ला? गुबलें गुबलें व थः एल्सेसन खिचा ज्वनाः लुखाय्सं दनाच्वनी हं। नापलात धाःसा वं छु धाइगु खः ला? तसकं बांलाःम्ह मिसा, सुयां लँ दापु जुयाः अथे म्हिचाय् दां मदयाः छेँय् ब्वना हल धइगु खँ न्यन धाःसा पत्याः याये मफयाः व ला तसकं न्हिलीगु जुइ। वं ला नुगःया सौन्दर्यया थुज्याःगु गुगुं खँयात कयाः बिचाः नं याइ मखु। वं ला जिगु नुगलय् मात्र मभिंगु बिचाः दु धकाः जक ताय्कीगु जुइ। थथे जुल धाःसा थ्वयां लिपा जि अन छेँय् कन्हय् कंस गथे यानाच्वनीगु जुइ? अनाथनया कलाः कल्याणी अम्मां छु धकाः जक जितः बिचाः याइगु जुइ? यदि लँय् सुनानं मखंक जिथाय् छेँ तक जिपिं थ्यन धाःसा मेगु खतरा दनि। गनं जि थः हे प्वःची मफु धाःसा? जि ला बन्जा मय्जुत खनाबलय् वने इनाः घय्पुल धइथें जूगु खः। बल्ल थःम्हं थःत प्वःचिना। थ्व खँ ला क्लास दुने खः, जिगु छेँय् झन सुं मदु। छेँय् यदि जि छम्ह बांलाःम्ह मिसा नाप छगू तक च्वन धाःसा ला छुं नं जुइफु। जिगु कामुक चाहना शिष्टताया सालुगु धकिंयात खुनाः मानौं जिगु न्यताय् छ्यंगु ह्वखनाः दुने कुँय् पिचाय्केत स्वः थें जुल धाःसा यायेगु छु? मय्जु तेरी हिंसा नग्न किपा गुगु जिगु क्वथाय् तयातइगु दु। थुकिं सदां नुगलय् भ्वखाय् ब्वय्का बी हं। वइगु नांगागु नुगःपां जिगु हिन्हु हिन्हुलय् हित थाहां क्वहां यानाच्वंगु दु। थ्व ला छपा किपा जक खत। मखु, मखु, यदि जिं रागिनीयात छेँय् यंकल धाःसा जिं थःत प्वःची फइ हे मखु। थथे जुइक बी मज्यू। वं ला जितः पत्याः याःगु दु, जितः भिंम्ह मनू धाःगु दु। मेपिन्सं ला वं थें सहानुभूतिपूर्ण सलं जि नाप खँ तकं ल्हाःगु मदुनि। संसारय् सकलें ला केवल जिगु ख्वाः छपाः जक स्वयाः फफ स्वयाच्वंगु दु। तर रागिनीं अथे मयाः। जिं छेँय् वने मज्यू, वयात अन यंके मज्यू। छुं खँ आकाझाकां लुमं थें पहः यानाः जिं घरि स्वस्वं धया, ध्यात्तेरी, तसकं लिबात। आः झी छेँय् वनाच्वनीबलय् ला झन हे लिबाइ। छिमि अजि ला आः हे चिन्तित जुयाच्वने धुंकल जुइ। नु म्वाःल, याकनं लिहां वने नु। झी रेलवे स्टेसनय् वने नु। आः ई गुलि जुल? 9:30 ई जुइन। अथे जूसा ला खः, ई जुल। रेलवे स्टेसन थनं 45 किलोमिटर तापाः, ट्याक्सी वने न्हां। मखु, मखु, झी न्यासि हे वने। छुकं मदु, जिं ट्याक्सी सःते। छुं ई न्वंम्वाः, छु वं ट्याक्सी बीत माःगु ध्यबाया बारे बिचाः यानाच्वंगु खः ला? छु जिं ट्याक्सी ध्यबा पुलीगु जुइ धइगु खँ वयात मछिंकाच्वंगु खः ला? छुं मदु, ट्याक्सी ध्यबा वं तुं पुले ब्यु, वइके मदुसा वं थः अजिके कयाःसां पुले फु। तर रेलवे स्टेसनय् वया अजि ध्वः मदुसा यायेगु छु? व ला हानं वया देगः न्ह्यःने दनाः भब्बः न्हुयाच्वनेमाली। जि ला न्यासि हे वने, जि नं न्यासि वने, वं लिसः मबिल। छं जितः भिंम्ह मनू धाल, यदि अथे खःसा जिं ट्याक्सी सःतल धकाः छन्त मछिनेमाःगु ला मदु। खँ अथे मखु, जिं धायेत्यनागु छु धाःसा, जिं ध्यबा खर्च यायेत्यना धकाः धायेत्यंगु जुइ का। उबलय् वं छुं लिसः मब्यू। अथे खःसा छं जितः पत्याः मयाः खनी, छंगु मिखाय् ला जि मभिंम्ह मनू धकाः जुयाच्वन। अथे मखु श्रीनी, आमथे छता धाये मते, जिं गुब्सं थथे बिचाः मयाना। जिगु दुनुगः हे म्वाःल, वं ला जितः श्रीनी धकाः सःतल। जितः श्रीनी धकाः सःतीपिं चन्द्रशेखर व अनाथनम जक खः। विजयालक्ष्मीं नं जितः श्रीनी धकाः सःतू। तर सामान्यतया मेमेपिनि निंतिं ला जि श्रीनिवासन वा भाजु श्रीनिवासन जक खः। जिं थ्व रागिनी जिपाखे नुगः क्वसा, छु वं जितः कयाः थ्व सिबय् अप्वः मेगु नं बिचाः यानाच्वंगु दु ला थें। धत्, थुकथं बिचाः यायेत जिमि दथुइ उकथं छुं जूगु दु ला? तर वं जितः थुकथं नां कयाः सःतल कि जितः तसकं सतिक्क म्हस्यू वं। छु छं जितः कतः थें खंकाच्वना ला? मखु, छितः जिं उकथं बिचाः मयाना। अथे खःसा जिं ट्याक्सी सःते। छु बसं वंसां मज्यू ला? थपाय् बस दइ ला? जितः ला शंका दु। गुगुं ट्याक्सी वयाच्वंगु दु ला धकाः लँय् चाकःलिं मिखा ब्वया। लिक्कसं पेट्रोल पम्प दु, अन अप्वः धइथें छगः निगः ट्याक्सी दिका तयेगु याः। जिपिं उपाखे न्ह्याः वना, भाग्यं अन छगः ट्याक्सी दु। रागिनी लिउने सिटय् च्वन, जि नं नापं च्वने धकाः दुहां वने त्यनाबलय् वं धाल, जि याकःचा हे वने, आखिर थ्व मोटर कार हे खः। छुं मदु, जि नं नापं वये। छि झाये म्वाः धयां श्रीनी। वं हानं जितः वया नां कयाः न्वात। मखु, जि नं छ नापं वये। जि न्ह्यःने सिटय् दुहां वना। रेलवे स्टेसनय् मथ्यंतले लतुच्छिं जिं छसः न्वंमना। जिं नुगलय् खँ वाय्काच्वना, वं छु कारणं जितः श्रीनी धकाः लिसा लिसा कयाः नां कयाच्वन। ट्याक्सी दित, स्टेसनय् च्वंगु घडी मिखा बियाः 10ताःजुइत 10गू मिनेट ल्यं दनि। रागिनी नं क्वहां वल। थौं जितः छिं यानादीगु ग्वाहालि गुब्सिसं ल्वःमंके फइ मखु। छ आः गुबलय् वये? जिं धाये मफु। हानं झी दथुइ नापलाये मफुसां नं छितः जिं गुब्सिसं ल्वःमंके फइ मखु। छिं क्यनादीगु सहानुभूति जिगु निंतिं यक्व मू वं। वं आः छुं लिसः ला मब्यू, तर वं थुकथं स्वल कि उकिं जिगु आत्माय् तकं थियाबिल। साहेब, छि थन क्वहां झायेगु मखुसा जिं छितः त्वःताबी। जि हानं अन हे पेट्रोल पम्पय् लिहां वनेत्यनागु खः। ड्राइभरं न्यन। रेलवे स्टेसनयापिन्सं दनाः रागिनीं ल्हाः संकल, जिं नं लिसलय् ल्हाः संका। छेँय् लिहां वयाः तप्यंक लासाय् वना। मय्जु तेरी हिंगसया अंगलय् च्वंगु किपा जिपाखे स्वयाः न्हिलाच्वन। जिं छकलं ग्यासि वय्काः बिचाः याना कि यदि रागिनीयात छेँय् ब्वना हःगु जूसा थौंया चा गुकथं न्ह्याइगु जुइ। तेरी हिंगस मय्जुया किपा नापसं दनाः फेरमय् न्हाय्कनय् छकः चुप्पा नया।